कुरेणो र, केन केणो र, जग कसो वेगो कलीरो र। कुरेणो र, केन केणो र। ए कुरेणो र, केन केणो र। ए मान मर्यादो छेनी, बेटा बापेती बोलेनी, सासू बोडीरो पटेनी। कुरेणो र, केन केणो। जग कसो। ए घरे घरे मा गुंदळ, कली माई छ कलोळ, कमी जादा मोटे घोळ। कुरेणो र, केन। ए साधु संत छोडे नीती, कोनी रे रे ओ पतेती, बारो बांध ओ वातेती। केन केणो र। ए कुरेणो र, केन। आओ, करन ओ सेवादास बापून विनंती कररे छा की आज ए दुनियारे माई हनु चालरो छ, तू तो केन चलोगो, हनु हनु विय करन वसो वेरो छ, पच तू कना आवची, आऊं करन केगो, आऊं करन। कनासी आवची, कनासी। करन, अरे या, अरे या, अरे या, भीमारो बाळ। आंग दिसारी कठीणेरी वेळ, कुण करिय सांभाळ रे, अरे, अरे, भीमारो। कुण करिय सांभाळ। ए, अरे, अरे, ए, आंग दिसारी कठीणेरी। अरे या, अरे या भीमारो बाळ, आंग दिसारी कठीणेर वेळ, कुण करिय सांभाळ। ए अरे, ए कली माई वेरो कलोळा, जिम देखा जिम वेरो घोळा। आजो काळेन कोनी, कळरो कोनी। वसंतराव नाईक आ तमारे बीड जिल्हा सामू आयतो कच बीडे माई। वसंतराव नाईक। आताणी भाषणे माई को नंदी पूर आई छ, आंगोळी करलो। बळीरामजी, काई को तमार सामू आयतो कचू, जना को नंदी पूर आई छ, आंगोळी करलो। काई काई ओर आत अलग काढताणी ओर कन भेटताणी कोई आश्रमशाळा मांग लिदे, कोई काई काई मांग लिदे, अन काई जकोणो काई किदे, नंदी माई जाताणी आंगोळी कर करन आरे। आंगोळी कर करन, आंगोळी करली जो करन वसंतराव नाईक कोच करन। कळो कोनी? कानडीने केला मराठा भरतार, एकाचा उत्तर एका नव्हे, एकाचा उत्तर। अब हमार आकाशेन मालम छ क कोनी को, मार सासरवाडी आंध्रा सामूर छ। आंध्राम छ। मार गामेती 250 किलोमीटर छ। राजलगुडा येन मालम छ संजून। ई मार सोबतेम रच कनाई कनाई। तो ओडी सासरवाडी छ। मार साळो हैदराबाद रच। ओडी भाषा तेलंगू छ। तेलंगू। अब तेलंगू मार साळो भक्कम दनेर फोन कररो मन। भेनोई आजोनी, भेनोई आजोनी। अरे बाळा, ओडी वात कळेनी र मन। कुकाई आऊ, आजो करण, के एक दन ठराज लिदो जायेर भा मको आव। अब चलो गो, जुबली बस स्टँडे उतरो म संजू। जुबली बस स्टँडे उतर गो, वात काई कळेनी। अब काई कोणो फोन किदो, राजेश्वर, अरे म जुबली बस स्टँडे प आवगो छु, तो ऊ काई कच भेनोई के लागो, तू वो आटेवाळे कन फोन द के लागो। आटेवाळे कन। तो पछू आटेवाळे कन फोन देनो, वन पूछो भा, वो साहेबेर वत जायेर छ, ऊ का एवरू, एवरू, मन काई कळेनी। ऊ आंगेती एवरू का, मन काई कळेनी। पछ ओर कन फोन देना को ऊ लेगो। अब ले जायेर बाद में ओर क्वार्टर पे झल्लेगो, क्वार्टर पे ओर चपरासी उभो वेरो। वो चपरासीन को म महाराष्ट्रेती आयो छु मको म, ए साहेबेरो भेनोई छु। एवरू पोयंदी, एवरू पोयंदी। अरे, ऊ काई मन काई मार वात वन कळेनी, ओर वात मन कळेनी। आजी फोन लगाय, राजेश्वर, अरे बडा मको तार चपरासी मन माई जाय कोनी देरो मको। म केरो छु के भा ओ साहेबेर भेनोई छु, ऊ मन एवरू पोयंदी काई, पोयंदी म्हणजे काई वच मको, ऊ तोन पछ कियूं के लागो पण, तू कला हनु कर म घर फोन बाईन कूचू के लागो। बाईन फोन लगाय, बार भेनोई आयो छ के लागो, वन बाई कवाड काढी, आ भिया के लागो। पछ म चलो गो माई, जाओ ते बराबर बाई काई कच म भिया, रिलॅक्स लक लागो, रिलॅक्स। ठीक छ बा, मको रिलॅक्स लकन केना की, बेटो बेटो, आब आय रिलॅक्स, पछ आय रिलॅक्स, आब आय रिलॅक्स, पछ आय रिलॅक्स। बाई चाया लाई, चाया। चाया पिलदो, चाया। वाट देखरो रिलॅक्स कना आवच, रिलॅक्स कना। थोडसेक वेळा थांबताणी बाई काई कच भिया जेवण करो के लागो, जेवण। मको बाई, आवते बराबर तू की, भिया रिलॅक्स लो करताणी, तो रिलॅक्स कना लावची बाई मको तू? भिया, तोन हनु कोनी केरे के लागो, भक्कम दुरेती आयची, रिलॅक्स म्हणजे आराम कर, आराम। मन वाटो खायरच वस्तू छ, खायरच। करताणी, अरे, अरे। कुळ करिय सांभाळ। ए बाप बेटारो नातो छेनी। बोली बाईन सासू कळेनी। मारली वलट वाळ रे, अरे। आता सुशिक्षित लोक बठे छा हमारे बलरामे सरीक, प्यारे सज्जनो, जना हमारे राहुल को कला आपणेन 1500 रुपया बाईन देरे छ, अन 2000 रुपया बी आपणेन देरे छ नी। आपणेन 2000 देरे छ, तीन दी चार देरे छ, कोनी बेटा? केंद्र सरकार दी देरो छ, अन राज्य सरकार दी देरो छ, चार देरो छ, चार आणि एक दोड, कतरा वेगे? चार आणि दोड, 5500 रुपया। 5500। ऊ 4 महिनाम एकवणा देरो छ, आणि महिना महिना देरे छ। परंतु दिवाळी हाट लाय ती नी आपण हाट, कपडाई लाय, लाय क? जना GST कतरी गी तमेन मालम छ? आपणे कंती चौपट काढ लिदे, चौपट। दुसर वात कूं तमेन, ऊ तो काढ लिदे, तो काढ लिदे। आपण केरे छा पिसा नाकरेच करतानी मोटरसायकल लारेर काई रचू? Number plate. प्रत्येक मनक्याकन मोटरसायकल छ नी, 700-800 रुपया लागच ओन ऑनलाईन करेन। ये पिसा कत जारे? ओती काई आडरो छ का? आडरो छ का ओ नंबर प्लेटेती? उज नंबर। नंबर कुणसो? नंबर बदलान बी छेनी। उज नंबर, उज नंबर, पण ऑनलाईन करो। किमेती आकलेती पिसा काढरे छ कोण, आपणेन मालम छेनी। 1500, 2000 एम खुश छा आपण। 2000 एम? करन। अरे, अरे। ए आंगती सारी कटी रेडी। ए देव धर्म पोथी ज्ञान लागो। नकली काळे घुमा कुळ वेगो। स्टेजे पर नाचरे लोक रे। भीमारो। प्यारे सज्जनो, काई केरे छा, कठीण, अरे स्टेज छी, नारदेर जागा छ, पण आता काई बोलणो? आपणे कंती आपण जो भजन छ, आपण जो बोला छा, ये वातेर वो घरे दारेन ओर उपयोग वेणो, हनु छेनी, से मोकाट कारभार वेगो, स्टेजे पर नाचरे छ, माईक लेन धासरे छ, आणि काई गोंधळ वेरो छ। प्यारे सज्जनो, ये दुनियाम चालू छ, कोईतरी रोको। ई वात आप बाई भेन, मार याडी भेन बेसन रच, नायक कारभारी बेसन रच, वोत से हेटेरी वात आणि गदगद गदगद मार समाज हासच, गदगद हासच, गदगद। हासच। खाज वे जाईन काई, खाज, खाज, एवढी खाज, ऐक तमार समू खाज, खाज। ऐक खाज, खाज म्हणजे खजाय तो मीठ दाक लागच, मीठ दाक। लागच। खाजेन खजाय तो मीठ दाक लागच, मीठ दाक। लागच। आणि खजाणो बंद वेगो, अतरी तकलीफ छ, भयानक तकलीफ छ, भयानक तकलीफ। वच। तू आचो सांभळो, ज्ञान सांभळो, साधुकन बेसो, संतेर विचार लो, चार जणेर जिंदगी छ, आणि ई जो आपण कररे छा नी, ई जो काम कररे, रू विणन लारे, ई केर सारू, ई तो करणोच लागच। छपच्यावर आपण जो माया हातीती लगा लिदे नी, माया। लगा ली। करन, अरे या भीमारो। करन, ओ भगवानेन प्रार्थना किदे आपण, प्रार्थना। अब एक वात केत जाऊं छू, आता कोई पीते कोनी बी, पीते कोनी। आता कोई एक भी पियेवाळ दिसाय नी। आता हमारे भाऊ को आता कामेर टेस्ट, कामेर, कामेर। वो 10 क्विंटल काढरो छ नी, 12 क्विंटल काढ्यू। ई टेस्ट आज। वो देहू आळंदीन जातानी माळकरी होच नी, मै पंढरीन जाऊं। हानू टेस्ट आय। पण हानू टेस्ट करायनी, विनाकारण टेस्ट आपण जकोणो डिलेप लेलाचा। अगावरी टेस्ट, अगावरी। बाई, बाई ओ भियान रेन केला, चाया करेर लागो, दूध लिया, दूध। माटी लेलदो लोटा अन तांडे माई गो, भेसीवाळे घर। भेसीवाळे घर जातानी दूध मांगरो छ, दूध छ काई? 20 रुपयार दूध चावच। भेसीवाळा रेन केला, दूध छेनी। सारी तांडो फरो, दूध काई मळो कोनी। माटीन आवगी टेस, माटीन आवगी। दूध मळो कोनी, टेस आवगी। अति बोली भेसी रेर बार, मन दूध कोनी दिने। घर आयो, आंगणे माई, आंगणे बारती लोटा माई फेको घरेम। बाई रेन केला, काई वेगो तोन? भूत तोन लागगो केलागो। कोनी कोनी केलागो। अतरा पुरो तांडो फरो, भेसीवाळे घर गो, मन दूध कोनी घाले, भेसी लाये सवय रूनी केलागो, भेसी लाये सवय। वोई भेसी नानकी लावनी, मुरा भेसी लावूच केलागो, मुरा भेसी। परभाती 10 लिटर दूध द्यायची आहे, आणि सांज 10 लिटर दूध, 20 लिटर घरेम रेयची आहे। करतानी बाईन केरो छ, बाईन। बाई रेन केला, मुरा भेसी तो केलागो, 1.5 लाखेन मळच, कर्ज काढ केलागो। काई करू? पण भेसी लाये सवय रूनी, भेसी लाये सवय। तो पछा भेसी केलागो, कमी दूध देवाळ कोनी, 10 लिटर परभाती, 10 लिटर सांज, 20 लिटर। बाई रेन केला, 10 लिटर परभाती अन 10 लिटर सांज, तो आपण हानू करा केलागो, 5 लिटर घर काढा केलागो, 5 लिटर घर। 15 लिटर वेचा के लागो, 15 लिटर। जना बाईन केतोन कळच कोनी के लागो, पुरो तांडो फरो, कोई दूध कोनी घाले। अन तू केरीची की 5 लिटर घर का, 3 लिटर घर काढेरो, कोनी कोनी के लागो। 5 लिटर घर काढेरो, दोईर वेगी लढाई, दोईर वेगी लढाई। हमारे बळीराम सरीको होतेन जारो, होतेन। अरे काई वेगो, दोई जणार लढाई चालू छ। अरे म केरो छू के लागो, 20 लिटर आपणे घर दूध छ, अन वो दूधे माईती 5 लिटर घर काढेरो, जना बाई कच के लागो, म कूछू के लागो, 3 लिटर काढा, बाई कच के लागो, 5 लिटर काढा, 15 लिटर वेचारा। पछी माईर मनक्यारेन के लागो, काई के लागो, दोई लढाई चालू छ, भेसी कत छ? भेसी हाटेमच पडी छ के लागो, हाटेमच। आगावरो टेन्शन, आगावरो। करतानी प्यारे सजनो, व्यसनेती छेटी रो, व्यसन पापेरो बाप जर विय, तो दारू पापेरो बाप छ, दारू पापेरो बाप छ। अन वर हकीकत कूछू तमेन, हकीकत। दारू पियेवाळो बूढो कनाई वेनी र, साटेर पर जीवतो रेनी। दारू पियेवाळो बूढो कनाई। ए, पियेवाळो बूढो कनाई वेनी र। पियेवाळो बूढो कनाई वेनी र। जेन जल्दी मरेर विय, जल्दी। अतरा अनमोल शरीर भगवान आपणेन दिनो, जेर किंमत वे सकेनी। आवडा अनमोल धन आपणेन देर बाद में येर जर आपण वापर बराबर जर न करिया, अरे पुन्हा ई जलम मळेवाळो छेनी। करतानी दारूवाळो बूढो कनाई वेनी रे। पियेवाळो बूढो कन। ए, लोक खावटाळो वरे कन आयनी। घरे ताणी कोई वधार देनी। ओर इज्जत पतर कती रेनी रे। दारूवाळो बूढो। दारू पियेवाळा तार पगू पडू छू रे, दारू छोड द तार, तोन हात जोडू छू, विनंती, ए व्यसनेती छेटी रो, नी तो काई छ, दारूवाळा घणे हुशार रच, हुशार। एक पियेवाळो माटी शहरेम चलो गो, शहरेम। अब शहरेम चलो गो, फरे फरे ओर कामे माई ओनट ओर बोन वेगी टाइम, बोन वेगी। टाइम वेगी जना काई करणो, गाडी चलीगी, से चलीगी, पण हानू फरो, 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 ए डॉक्टर, उड्यांग संगो बोर्ड रख, 24 तास मोफत सेवा, मोफत सेवा। 24 तास घरपोच सेवा, घरपोच सेवा। दारूवाळो विचार कीधो, बाप रे के लागो। हा, 24 तास घरपोच सेवा छ के लागो। डॉक्टर सामू चलो गो। डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, हा, तुमचं बोर्ड आहे म्हणे 24 तास घरपोच सेवा, तर माझी बायको लई बीमार आहे म्हणे, तुम्हाला यावं लागते। 10, 15, 20 किलोमीटर पर ओर गाम र। डॉक्टर कन चलो गो, मार बीर खूब बीमार छ के लागो, तोन आवण लागच, आणि तार बोर्ड लखन छ के लागो, 24 तास मोफत सेवा, घरपोच सेवा छ, हानू तो ठीक छ के लागो, चाल। गाडी लेलदो ओर फोर व्हीलर, वो माई बसार लीधो, आणि निकळो। अब निकळ गो, गामे कन आय दिनो, चौके पर थाम के लागो, मार बीरेन लावू छू, बीरेन। लावू छू। गाडी चौके थमार दिनो, घर चलो गो न परज रे गो, परज। डॉक्टर वाट देखता देखता परेशान वेगो, होटो गाडी झल्ली गो न बोर्ड बदला नाको, बोर्ड। बदला नाको। असे हुशार छ, असे। हुशार। करतानी दारूवाळो बूढो कनाई वेनी रे। दारूवाळो बूढो कनाई वेनी रे। ए, हमेशा कटकट घर माई चाल। टाके माई बाळिया घाल जको खाल। बड़ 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 सारी रात सोयेनी रे। दारूवाळो बूढो। ए दारूवाळो बूढो कनाई वेनी। प्यारे सजनो, ई आगाऊ एक माई वात म केनाको, ई केन कोनी चावतो तो, म काई पिसा देरो कोनी, पियेवाळेन रिसावच, हानू केवाळे प, करताणी एक विषय आवगो, तो प्यारे भाईयो, करताणी तमने कल्पना छ, गुरुवर प्रेमदासजी बाबा भजने माई, कई भजन एक बोल बोलन चलोगो, बोल बोलन। कारण प्यारे सजनो, चार दनेर जिंदगी छ, आचो रेणो लागच, आचो। कारण आकी वगाडन देखनी, मरगे से मर रे गो एकनी। केळिया रे केळेन रोकनिये। मरगे से मर रे गो। एक से एक कौरव भाई, पाच भाई पाची पांडव, जो अन्याय करत, वो अन्यायनो प्रतिकार भगवान वरे साथ रच। करताणी 100 भाई मरगे, मर जार बाद में जना दुर्योधन केरोच याडीन, आकी वगाडन। ए याडी गांधारी, से मरगे, एकलो रेगो छू, अब काई करू? मै भी मरेर तयारीम छू याडी। जना याडी रेन केलाग, बेटा, ए दुर्योधन, सांभळ वातेन। भोळे शंकरेन कररी तयारजी। कृपा कर भोलेनाथ रे तारी मरजी। वरदान मांगे सारू गरजी दिये। ए याडी, तार आकी परेर पट्टी काढ। देख मार सामू। जना याडी रेन केल, बेटा, काई गडबड मत कर। देखे जब बोलेगे। ए हरी। हो, याडीन केरोच, याडी, आकी वगाड, पट्टी छोड। जना गांधारी केरीच, बेटा, हनु छेनी, ई जो पट्टी बांध मेली छू म, म पट्टी बांध मेली छू, मन वरदान मांगेर छ, केरे कन, शंकर भगवाने कन, तो पछ काई तू गडबड मत कर, गडबड। भोळो शंकर रे दिनो वरदान। सूर्येरो तेज ओरे डोळा माई देन। पडिय दृष्टी वजर बणच रे राम। मरगे से मर रे गो। शंकर भगवान वरदान देनाको, गांधारी, जो कलागो, तू देखीस, जे सामू, जे प्रकार नजर पडिय, वो लोखंडेर बन जाय, लोखंडेरो। बन जाय। कोई मार कोनी, वो अजरा अमर रिय, असे तरेर हनु केर बाद में ठीक छ, पण ओमाई कारण घाल दिनो। बेटा दुर्योधनेन कन बलाई। गंगाम स्नान कर आजो गाई गाई। नग्न केताणी ओन बलाई रे राम। आओ, बेटा दुर्योधन, वरा कनेसी आजो, तू हनु कर, गंगाम जो, आंघोळी कर आणि नग्न अवस्थामा मारे कन होटो आजो, होटो। आजो। जना म पट्टी छोडू छू आणि तोन आखी वगाडन देखू छू, तू लोखंडेर बन जावची आणि सेन खतम कर नाकीची आणि तारो एक वंश रे जाय करतानी हनु गांधारी केरीच। पच दुर्योधन काई कीदो? याडी गांधारी वेरी चिंता चूर। मरगे सेंभर बेटा पडरोच घोर। आते आते चले गे सुरवीरनी हो। हनु केते बराबर दुर्योधन निकळो, आंघोळी सारू निकळो, आंघोळी करन नग्न अवस्था मयारो। रूप लीदो भगवान शकुनी मामारो। एकत दुर्योधन जारो नी रे। दुर्योधन आंघोळी कर लीदो आणि नंदीर बार निकळते बराबर नग्न अवस्थामा आरोच, बार निकळते बराबर भगवान काई कीदो, शकुनी मामार रूप लेलदो आणि आंगेती चलो गो, आंगेती। आणि दुर्योधनेन केरोच, सांभळ दुर्योधन, वात मान मारी। बणा कपडारो कत जायेर तयारी। लोक करिय वात तारी नी रे। ए दुर्योधन, कत जारोची तू? तो के लागो, म मारी याडी मन बलाईच आणि आंघोळी करन नग्न अवस्थामा आजो करन कीच, पच तो म नग्न अवस्थामा जारो छू। जना शकुनी मामा रूप लेताणी कृष्ण भगवान रेन के लागो, दुर्योधन, ई तार बराबर छेनी के लागो। अरे तू बाल बच्चा वाळो, मोठो मनक्या, आणि तू नग्न अवस्थामा जायपेक्षा तू काईतरी क, ई तार बराबर छेनी। पच काई करू के लागो, तू काईतरी के लागो, वल्कल लेणे म्हणजे पालो, पालो पती हनु तू लगाताणी जो के लागो, काई किये तो लोक तो ठीक छ। हनु विचार करते बराबर सागुनार पान लातानी पुरो लगा लीदो आणि दुर्योधन जारो छ, दुर्योधन। याडीरो केणो नग्न अवस्था मयाजो। जायेद मन तू देख छेटी वेजो। दुर्योधन यारो गाई गाई नी रे। आवगो कडेसी, घरे कन आवगो, आंगणे कन आवगो। आजी कृष्ण भगवान काई कीदो, आजी आंगेती चलो गो। अरे दुर्योधन, कत जारो छी तू? तो के लागो, म मारी याडी मन बलाई छ। कसेन बलाई छ? तो मारी याडी कीच के लागो मन, नंदीम जो, नग्न अवस्थामा आंघोळी करतानी आजो। पछी काई वीट मेलो छी के लागो तू? कसेन वीट मेलो छी? तोन तारी याडी बलाई नी, नग्न अवस्थामा आजो करतानी। अन पछ तू हनु काई वीट मेलो छी? नग्न अवस्थामा बलाई छी तो नग्न अवस्थामा जो। ओपर बोल आय कोनी दिनो। पछ इरेन के लागो, तोन कळेनी, तू जोकणो आंगेतीच फसातो आई छी, तोन काई कळेनी, म तार वात सांभळू नी, करतानी आंगणे माईन याडी समोर चलो गो, याडी समोर। चलो गो। याडी समोर जातानी उभरे गो। चावळ आयो याडी केरी काई वेगो। बोल दुर्योधन मुंडेती रे। आणि याडीन केरो छ दुर्योधन, सामळ याडी म आवगो ये घर। चोरपटी आखीर फेर नजर। एक दुर्योधन वेगो हुशार रे। करतानी प्यारे सज्जनो, असे तरेर देखते बराबर आखरी प ओतरा कच्चो रेगो आणि पूर्ण वज्र वेगो। शेवटी भीम होत जना ऊ द्रौपदीन केतो तो, आजो मार जागे बेस। असे तरेर जना जो भीम ओन केना केतो, ठीक छ, ठीक छ, पण सत्येरो सत्य वच। करतानी प्यारे सज्जनो, सत्यन छोडणो कोनी, सत्यन छोडणो कोनी। करतानी शेवटे भजन बोलतानी ई मारो कार्यक्रम म समाप्त करू छु। राम भजेती देव धोकेती, संत सजन घर आवच। राम भजेती देव धोकेती। ए भिया, राम भजेती देव धोकेती। राम भजेती देव धोकेती। ए गुरु करल राम भजल, आय जलमेरो सार्थक करल। रे नानक्यापणेती। हो, गुरु करल, राम भजल, आय जलमेरो सार्थक करल। रेस नानक्यापणेती, करन राम भजेती। राम भजेती देव धोकेती। ए जड जीव लोखंड गुरु पारस साधला, दई देन मारू। धोको खाईस गर्वेती। राम भजेती देव धोकेती। ए आचो भला दोई तारे हातेमा। सद्गुणी बुद्धि लेस मातेमा। वाणी नाम स्मरणेती। राम भजेती देव धोकेती। ओ सद्बुद्धि, सद्गुणी बुद्धि लेस मातेमा, वाणी नाम स्मरणेती, नाम स्मरणेती, नाम स्मरणेती, नाम स्मरण, भगवानेरो नाम, जप, आजप। अरे साधु संत कच, अरे माळ घालो, पंढरीन जाओ। हे कारण काई? राम भजेती। ए जीवडारो उद्धार वच, 60-70 वर्षेर पर कळच। साक्ष पुराण पोथी। राम भजेती देव धोकेती। हो, नी तो हानू न वे जाव भिया। एक महाराजेन 25,000 रुपया देन बला मेले। कतरा हजार? 25,000 कीर्तनकारेन। अब वो कीर्तनकार आवगो आणि कडेन सेला बांध लिदो आणि कीर्तन सुरू किदो, अभंग लेलदो, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची। हानू अभंग लेलदो आणि अभंग लेतानी पब्लिकेन केरोच, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? जना पब्लिक रेन केलाग, आम्हाला कीर्तन कळते, आम्हाला कीर्तन कळते। पब्लिक केरीच, आम्हाला कीर्तन कळते। महाराज केरोच, तुम्हाला कीर्तन कळते का? पब्लिक केरीच, कीर्तन कळते। महाराज रेन केलागो, तुम्हाला कीर्तन कळते, तर कीर्तन करून काय फायदा? नाही। महाराज हेट बेसगो, हेट। बेसगो। 25,000 रुपया देन बला मेले। पछ बलायवाळेन केला, बापू महाराज, तुम्हाला कीर्तन करावं लागते। जना पछ, अरे कीर्तन करून काय फायदा, यांना कीर्तन कळते तर सांगून काय फायदा? नाही। जबरीती आजी उभो किदे, आजी महाराज अभंग लेलदो, आजी पब्लिक बडी हुशार, पब्लिक बडी हुशार। पछ महाराजरेन के लागो, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? तो पब्लिकरेन के लाग, आम्हाला कीर्तन कळत नाही। जना महाराजरेन के लागो, तुम्हाला कीर्तन कळत नाही तर सांगून काय फायदा? नाही। महाराज हेट बेसगो, महाराज हेट बेसगो। अब बलायवाळ 25,000 रुपया देन बला मेले तेनी। जना ओरेन के लाग, बाबा, तुम्हाला कीर्तन करावंच लागते। पब्लिकरेन के लाग, पछ आप काई करिया, आपण हुशारी करा के लागो, काई हुशारी, आपण बरोबर करा के लागो। पछ आजी महाराज उभरेगो, आजी महाराजरेन के लागो, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? आज पब्लिक केरीच कळते, आज केरीच कळत नाही। जना महाराज काई केरोच, ज्यांना ज्यांना कळते, ज्यांना ज्यांना कळत नाही, त्यांना तुम्ही सांगून द्या, मी काय कीर्तन करत नाही, करत नाही। असो खेळ वेरोच, असो खेळ। कारण राम भजेती देव भेटेती, राम भजेती देव भेटेती। केरो प्रेमदास अनुभव वात। जन्म कळच पण कळेनी मोत। बोल तन मनेती। राम भजेती देव भेटेती। नाना रंगेरी वजायो वासळी, वजायो चंद्रमोळी मोर। मोर पाक। नाना रंगेरी वजायो बासरी, वजायो चंद्रमोळी मोर। मोर पाक शोभा। सोमियारो मर्दन कीदो, दही दूध लुणी खूब खादो, गर्वे वाळेरो गर्व मिटायो। मोर पाक। धन्य महिमा खेळिया तारी, नाना रंगेरी वजायो बासरी, ये नाच गवळण भेरी। मोर पाक। गुरु प्रेमदास वर्णन कर, धन्य महिमा भगवान तार, अन लीला कळेनी तार रे। मोर पाक। जय सेवालाल, जय सेवालाल।